नमस्कार, प्रणाम। मैं सिंगर जयश्री। मुझे देखने वाले सभी दर्शकों को मेरी तरफ से प्यार भरा नमस्कार। आप लोग मुझे पहचानते ही होंगे। अगर जो आप लोग नहीं पहचानते होंगे तो आप लोग BFTS म्यूजिक सर्च करके आप लोग मेरा गाना देख सकते हैं। और मेरा एक खुद का भी चैनल है, उसका नाम है सिंगर जयश्री ऑफिशियल। आप लोग उसे भी सर्च करके आप लोग उस पर भी मेरा जो भी वीडियो आएगा आप लोग उसे देख सकते हैं। और BFTS म्यूजिक को भी सब्सक्राइब कर लीजिएगा और सिंगर जयश्री ऑफिशियल को भी सब्सक्राइब कर लीजिएगा। तो उस पर मैं जो भी वीडियो आएगा तो आप लोग को सबसे पहले नोटिफिकेशन मिल जाएगा। और आप लोग के बीच एक प्यारा सा सॉन्ग सुनाने जा रही हूँ। अच्छा लगे तो लाइक कमेंट जरूर करिएगा और शेयर ज़्यादा से ज़्यादा शेयर करिएगा। तो चलिए मैं सुनाती हूँ। हवे प्यार पूजा, हवे प्यारी सर, ई बात के हो ना सोचे बिचारे, हमनी के दुश्मन भइल बाटे दुनिया, बिनती बायाब केहू पाथर न मारे, ना कौनो हाट ना बजरिया से होला, ना कौनो हाट ना बजरिया से होला, उमरिया के रोग ह नजरिया से होला, ना कौनो हाट ना बजरिया से होला, उमरिया के रोग ह नजरिया से होला, कहे कौनो जात पात पूछला जियरबा, सनहिया सिंगार ह सबरिया से होला, ना कौनो हाट ना बजरिया से होला, ना कौनो हाट ना बजरिया से होला, उमरिया के रोग ह नजरिया से होला, उमरिया के रोग ह नजरिया से होला, देहिया हमार हक दार बसितम से, इनका के मत मारा जा मार दो जा हमके, देहिया हमार हक दार बसितम से, इनका के मत मारो जा मार दो जा हमके, ई फैसला ना कटरिया से होला, ई फैसला ना कटरिया से होला, उमरिया के रोग ह नजरिया से होला, उमरिया के रोग ह नजरिया से होला, एक ओरिया खून बहे एक ओरिया लोर हो, काहे सब कलिहले बा करे जा कठोर हो, एक ओरिया खून बहे एक ओरिया लोर हो, काहे सब कलिहले बा करे जा कठोर हो, इश्क के इलाज ना जहरिया से होला, इश्क के इलाज ना जहरिया से होला, उमरिया के रोग ह नजरिया से होला, उमरिया के रोग ह नजरिया से होला। ये गाना अच्छा लगे तो लाइक कमेंट जरूर करिएगा और ज़्यादा से ज़्यादा शेयर करिएगा। धन्यवाद।